देखो, सामने दिवाली तिहार हर आत हे। हाँ। अउ घर में 5 पैसा, पैसा कौड़ी तक नहीं हे। अब ये धंधा पानी में जाए बर जाथों, अब बोहनी च बट्टा नहीं होथे, कैसे करहूँ? ये साले ले बिलासपुर डहन नहीं जाऊँ वो। हाँ। ये डहन साले बिक्री नहीं होय। नहीं होय। शहर ए करके सब तीर तीर में दुकान हवे, लोग लइका मन खरीद के खा लेथे। अब मोला ना देहाते तरफ जाहूँ, त कहीं बोहनी बट्टा हो जाही, तेकर तिहार बर तोरो बर कहीं कपड़ा लत्ता ले लेतेंव, मोरो बर पैंट शर्ट ले लेतेंव। लइका मन बर भी कुछ। लइका मन बर भी कोई कपड़ा लत्ता फटाका। अब त्योहार में 10 ठन खर्चा पानी लग जाथे, है ना भाई? त ले मोर धंधा पानी के सामान मन ला निकाल, मैं धंधा में निकलत हों। हाँ। हाँ, अब वो टूरा कहाँ गे? अभी तक ओकर कोई पता नहीं है। ओ ना खेले बर गे हे। ए टूरा के अतिक जड़ हो गे हे, अभी दिवाली छुट्टी हवे, रहा तो बाप के एक कन सहयोग कर देथों, एक कन निकाय हरामी हे, दे ला। ए ले लेके जा जी, अउ बने ले ना ए दारी कमा धमा के लेके आबे, काबर कि लइका मन भी हे, सब मन बर कुछु न कुछु लेहे बर पड़ही दिवाली म, फटाका उटाका, मिठाई। अरे हमर बर लुगरा झन आय, कम से कम लइका मन के तो ओकर मन के इच्छा पूरा होय। हाँ, सही बात ला कहत हस वो। हाँ। अब मैं मोर कर्म करथों, वो चिल्ला चिल्ला के बेचथों। हाँ। अब बोहनी च बट्टा नहीं होय, तेल मिही कैसे कर डरूं, बता ना। ओए। वो शहर तरफ गे जात रहेंव ना, बिलासपुर तरफ, वो डहन बड़े बड़े दुकान हवे, त सब जगह जगह सब खाऊ खजानी मिलथे। ये समय ना मैं देहात डहन निकलहूँ। हाँ, देहात डहन निकल ले ते घर अउ बने ले ए दारी सब पूरा बोनी करा के सब माल उला जतका हे सब ला बेच उच के आबे। हाँ। अउ बने ए दारी पैसा कौड़ी लेके आबे। ले चल बोहा दे भाई। हाँ। ले चल बोहा दे। हाँ। ले मैं जात हों, हाँ। घर बुता ते संभाल के करबे, हाँ? हाँ, हाँ। हाँ। ले बने भाई, बने कर कर। वो तो भाई काम करइया अपन काम म चल दे हे। अउ ए दे घर के पूरा कचरा गदरा सब एकदम कुढ़ा हे, एकदम कतका गंदा हो गे। मैं काम ला निपटा लेथों आज सब काम ला। हाँ। अम्मा, अम्मा, सब फटाका लेके आथे, हमर बर कब लाबे? ए दे, तोर ददा हा आज गे हे सब सामान उमान बेचे बर अपन। जब बेच के आही ना बेटा, तब तोर बर सब पैंट शर्ट अउ मस्त मिठाई उठाई अउ मस्त बने अकन फटाका सब लेबो, हैं? ले पिंटिया ले दिया, दिया बाती नारियर लैची दाना बतासा ले बतासा। ले नारियल, ले नारियल, हुम जाग दिया। कैसे लगाए हस गा भैया दिया के? भाई के 12 रुपया दर्जन हे गा। तो बहुत ज्यादा नहीं कहत हस गा? तो कैसे जी, 12 रुपया दर्जन हे, कोई बहुत ज्यादा हे जी? और नरियर कतका हे? नरियर 20 रुपया एक ठो। अरे ज्यादा देथस भैया, ले चल दे दे, लेकिन मैं अभी भीतर में पाहा ना, हाँ। तो फिर दे दे होगा, उधारी में दे दे। अरे भैया, बोहनी बट्टा नहीं करे हों दादा, ज्यादा नहीं, 10 रुपया होतिस त मैं दे ही देतेंव। अरे दे दे ना गा, कभू काल के मांगत हों त गा। नहीं भैया, उधारी दे नहीं सकूं भैया। अब नहीं दे तब जात हरे ले भैया। जा, जा, जा। ले नरियर बाती हुम जग बतासा ले बतासा। कैसे लगा गा तो नरियर का गा? भाई ये 20 रुपया नग नरियर हे, 10 रुपया पाव ये बतासा हे, हाँ। 10 रुपया पाव लैची दाना हे, हाँ। अउ 12 रुपया दर्जन ये दिया मन हे। तो उधारी उधारी में देबे कि नहीं देबे? नहीं देंव भाई, बोहनी बट्टा के टाइम हे भाई, कैसे मैं उधारी दूं? अरे नहीं बने भाई। पेमेंट में नहीं पाए। अरे नहीं, कैसे दे दूं जी? आय, मैं बाजार ले सामान लेके ला हों, मोला उधारी नहीं दे हे, तोला कैसे उधारी दे दूं? नहीं मिले भाई, चल तू जा। ये तो रखे रहता। ले जा। हे भगवान, ये धंधा पानी में बैठे हों गा, जेन आदमी आथे, तेन उधारी मांगथे। अब मैं नगद में ला हों, आय, सामने में दिवाली हावे, मोर 5 पैसे नहीं मिलत हे, त मैं कैसे उधारी दे दूं? धन हे भगवान। ले नारियल, ले नारियल। जय राम ढोलढोल भैया। जय राम भाई, जय राम। अउ बने बने चलत धंधा पानी गा? का बने बने चलही भैया, ये दे नरियर फाटा अगरबत्ती हूम जग लाहूं दिया बाती। हाँ। जेन झन ग्राहक आथे, ते मन उधारीच ल मांगथे, त उधारी दे दूहूं, त मोर काम ह कैसे चलही रे भाई? ये सब परेशानी में पड़े हों भैया। हाँ, वो बात तो सही हे। त सुन ना। हाँ। बेचाहा, बेचाहा, धीरज धरे रह। चलही, चलही। चलही, अउ इंतजार कर लेथों। हाँ, हाँ। लेकिन अभी तक ले कोई झन ग्राहक नहीं आए हे। आही, आही, तिहार हे, आहा, आहा। अब मैं ह तिहार में चल देता, बिक्री बट्टा हो जाही कि का हो, ते बोहनीच बट्टा नहीं होत हे। होहा, होहा, चलही। ले चल, ठीक भाई। हाँ, हाँ, हाँ। ले नरियर, अगरबत्ती, हूम जग, दिया बाती, मिठाई ले मिठाई। रागनी। हाँ। अरे आ ना जी, आ ना थोड़ा। हाँ। ए दे, त जेन जेन मंगाए रहे, ये सब चीज ले आए। सब ले आए? बिल्कुल सब चीज ले, बाकी तैं चेक कर ले, साड़ी हे, पूजा पाठ के सामान हे, लइका मन के चेक नहीं करो, त लाए हस त सही छो है। हाँ। अउ दादू मन बर लाए हस जी? सब बर लाए हंव, दादू कहाँ हे, दिखत नहीं? वो घूमे ल तो गिस हे का जी। अच्छा, घूमे गइस हे? अउ तैं ले आए हस अपन बर कुछ? हाँ, मैं अपन भी लिया, सब वही में हवय। हाँ। ले ना, ज्यादा कम वगैरह होही ना, हाँ। तो फिर दूसरा दिन भी ले आबो। या फिर साथ में जाबो। हाँ। दादू ला आन घर। हाँ, हाँ। हैं? ठीक है, हाँ। हाँ। ठीक, हाँ। ले अंदर में रख दे। हाँ, हाँ। अरे गर्मी। बोलो नहीं है का चाचा? अरे, चे घूमे गइस हे छोटू। ठीक है। हाँ। हाँ, गोलू पापा फटाका फोड़े आइस, हमर बर लाए हे? ओकर पापा ह ले आइस का? हाँ। ए, तोर तो पापा लाही रे दिवाली के दिन, का चिंता करथस तैं ह? बहुत अकन लाही बेटा, चिंता झन कर। ए दे अभीच आ जाही, सामान उमान बेचे बर गे हे, जब पूरा ओखर मस्त जब एक नंबर बोहनी होही ना, तब मस्त बने अकन तोर बर सब चीज लाही, तैं जेन बोलबे, ठीक है? हाँ। लेकिन बस तोर मस्त तोर पापा के बेचा भर जाए सामान, ठीक बेटा? हाँ। हाँ। ले सामान ला उतार तो, उतार ना। ए दादा, चल घर में ले, चला। चल आ न बैठ ना जी। ए दादा। हाँ। बस जी, तैं सब सामान ला बेचे बर गे रहेस, एको कनी नइ बिकिस का? अब काला बतावंव, अब ग्राहक आए बर आए, त ग्राहक मन ह एला लेबो, नरियर ला लेबो, अगरबत्ती लेबो, हूम ला लेबो, जग ला लेबो, बाती लेबो, अइसे कि किहाए। अब उधारी मांगे वो, दू चार झन उहू पारा म गे त उधारीच मांगिस, ये पारा म आए त उधारीच मांगिस। अब करे जाए त का करे जाए? अब ये दिवाली तीर में आ गे हे, न तोर बर एक ठन लुगरा ले सकत हस, आय, न मोर लोग लइका अतिक जा टूरा हवे तेकर बर मैं 10 रुपया के फटाका नइ ले सकत हों। अब करे जाए त काय करे जाए? मोला त अइसे लगथे, ये बड़हर लखपति करोड़पति अमीर आदमी के दिवाली हे, हमर मन के ये गरीब आदमी कोन देख रेख करने वाले हे? वो कोई पूछंता नहीं है। ए दे, तोर एको कनी सामान नइ बिकिस हे गा। अउ लइका ह आय रिहिस, बोलत रिहिस बेटा ह, हाँ। ए दे माँ, पारा परोस के मन सब खरीद खुदा के आ गे हे, फटाका उटाका, मिठाई, कपड़ा लत्ता, अउ हमन कुछु नइ करे हन। मैं कतका दिलासा दिलाए हों कि तोर ददा ह लाही रे, ददा ह लाही रे, जब बिकही सामान त, अउ कुछु नइ होत हे, का करबो बता। उही तो महूं ल अब सोच हो गे हे, मैं तोर बर लेंव, ते लइका बर लेंव, मोर बर नइ लेतेंव, तोर बर नइ लेतेंव, वो चल जतिस, लेकिन लइका बर कइसे हे, एक ठन अचरा ला, पैंट कपड़ा ला कइसे नइ लेतेंव? अरे, 10 रुपया के फटाका नइ ले सकतेंव, मोर तो दिमागे काम नइ करत हो, करे जाए त का करे जाए? अउ लइका ह दुखी होत रिहिस गा, फेर भी मैं समझाए करे हंव, बताए हंव, कम से कम हमन कुछु नइ ले पारे रहितेन, लइका बर तो छोट मोट थोड़ा कन कुछु ओखर खुशी बर हो जातिस। सही कहत हस गा, हम गरीब मन बर ए दिवाली के तिहार नो हे। ले वो, अब कइसनो करके ते खाना पीना ल बना, मैं कन बस्ती डहन ले आत हूँ, हाँ? ले जा, खाना वाना बना, मैं आवत हूँ, आय? हाँ। हाँ। हे भगवान, करे जाए का करे जाए, समझ नहीं आत हे। अतिक जड़ दिवाली हे, अब ये दिवाली में ना भाई बर एक ठन लुगरा ले सकत हूँ, न लोग लइका बर पैंट शर्ट ले सकत हूँ, न एक ठन 10 रुपया के फटाका ले सकत हूँ, न चप्पल ले सकत हूँ। का करे जाए, का नहीं करे जाए, साले मोला समझे नहीं आत हे गा। आय, का करूँ भगवान? चल दादा, घूम फिर के आ लेथूँ बस्ती डहन ले कन। ए, ढोलढोल भैया, जय राम गा। जय राम भैया, जय राम भैया। कहाँ जात हस ढोलढोल, अतका टाइम गा? बे, गे ते पारा बस्ती डहन घूमे फिरे बर जात हों भाई। हाँ। ए, ते दिवाली तिहार आय ढोलढोल, ते कैसे उदास टाइप दिखत हे भाई, मोर समझ नहीं आते। का करबे गा, धंधा पानी एकदम डाउन हे, चलत उलत नहीं हे। हाँ। पाँच पैसा के बोहनी बट्टा नहीं होत हे। अब दिमाग खराब हे, त पारा मोहल्ला डहन ले कन घूम फिर के आ जाहूँ, त दिमाग ह फ्रेश होही कहिके, ए दे इही डहन निकलत भाई, पारा डहन जी। नहीं, नहीं, ठीक हे, का हे ना, हाँ, हाँ। होथे भाई राम, कभू कभू धंधा ना अपर डीपर होथे गा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ज्यादा मन ला उदास मत कर। हाँ, हाँ। वो है धंधा पानी सब चलही। चलो ठीक हे भाई। हाँ। आत हूँ पारा बस्ती डहन। हाँ। दो-तीन दिन हो गे, एकर मैं देखत हूँ तो कुछ डाउटफुल लगथे कर। रागनी? हाँ जी। ए रागनी। हाँ, हाँ जी। आ तो। का हो गया? मैं थोड़ा ढोल ढोल यहाँ जात हूँ, गुड्डू थोड़ा खेले वेले नहीं आथे ना हमर घर भी। हाँ, हाँ, हाँ। अब कले जुआर दिवाली हे तो मैं थोड़ा सा देख के आत हूँ, थोड़ा हालचाल का का कैसे कैसे हे, अब पड़ोसी च हे त। तो लेन तो का होगे जी, चल दे ना। मैं आत हूँ थोड़ा ढोल ढोल यहाँ ले ना, ते खाना वाना बना के रख। खा ले, आता है खाना वाना। हाँ, हाँ, ठीक। हाँ। भैया, ढोल ढोल भैया। नहीं हे तो हुआ। कहाँ गए हे भौजी? अरे वो तो बिहान के निकले हे गा। अरे, थोड़ा महूँ भेंटे हूँ, थोड़ा उदास टाइप दिखत रहिसे, तो मैं सोचे घरों में कहे कि जात हूँ, थोड़ा भैया ला देख ताक के आत हूँ। हाँ। ओकरेच बर आए हूँ, तो नहीं आए का घर वाले भी? नहीं आए हे दे, बेचे बर कल गे रहिस सामान ला, हाँ। त कुछु काही नहीं बिकिस हमर मन के। अउ सब एदे दिवाली के तिहार हे, कुछु तैयारी उयारी नहीं हे। हाँ। हमर बर नहीं हे गा, कुछु नहीं होए। लइका मन बर तो कुछु होतिस। हाँ, हाँ। तो वही गे हे बिहान ले, कहाँ टेंशन ही टेंशन मा। अरे। नहीं पता कहाँ। तो लेवा ना, मैं ही देखत हूँ थोड़ा सा, कोई अगर हे तो मैं लेके आवा। देखा ना, घूमत घामत कहीं, हाँ। पारा मोहल्ला में होही तो लेके आहा ओला। हाँ, लेवा, लेवा, हाँ। ठीक हे, मैं आवत हूँ, हाँ। लेके ओला। अरे राजू भाई, जय राम। जय राम भैया, जय राम। कति गए रहे गा? अरे गए रहे दती बर थोड़ा बोले। हाँ, हाँ। अब मैं कहत रहे हूँ, ये ढोल ढोल आजकल कैसे थोड़ा चिंता फिकर में डूबे रहिथे, खोए रहिथे। अरे वही महूँ ल लगिस गा, मैं वही बैठे रहे हूँ ना तो ठेला तरफ। हाँ। तभो मैं पूछे हूँ तो एकदम सीरियसली टाइप बात करिस हे भाई, कि भैया जात हूँ, धंधा पानी नहीं चलत हे के। अब रहे बात पड़ोसी हे भाई। हाँ, मोर तो नानपन संगी, हाँ, हाँ। अब तो दे महूँ बाई जी ला थोड़ा चेताए आत हूँ, ढोल ढोल घर ले घूम के, ढोल ढोल भैया घर ले कहिके। अब यहाँ तो बताइस यार, बिहन्ने से वो टेंशन मा हवय दउआ कहिके, अउ धंधा पानी नहीं चलत हे, वही में थोड़ा टेंशन आए हे कहिके। यार कुछ डाउटफुल लगिस मोको ओकर चेहरा से, अउ थोड़ा शाम भी होत हे, कैसे करी? खोजे ल पड़ही भैया, का हे, ना सामान बेचत रहिस हे, तो बहुत नर्वस, बहुत दुखी रहिस हे। हाँ, हाँ। दू तीन दिन ले मैं कहा, शांत रहो, मैं कहा, बिकही, भगवान सब मदद करही। हाँ, हाँ। ऐसे ही कि? हाँ। हाँ भाई, हाँ भाई, ऐसे कहिस। तो भाई थोड़ा चल ना देखते हैं यार, जानत तो हस अभी दुनियादारी तो माहौल अभी गंदा चलत हे। हाँ। अच्छा, तो थोड़ा चलिए वो नहर तरफ, कैसे है? चल, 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 चल। चल भगवान, अतेक जड़ दिवाली में लइका मन नानचुन चेंदरा नहीं ले सके, भाई बर 50 रुपया के साड़ी नहीं ले सके, न चप्पल जूता ले सके। आय, वाह रे दिवाली, ये अमीर मन के दिवाली हे, हमर गरीब मन के कोन पूछताछ करने वाला हे? हे भगवान, तुमन सदा सुखी रहो मोर भाई, मोर लोग लइका। अब ये मैं कहाँ जिंदा रहूँ? तेकर ले ये जहर मौरा ला पी खा लेथों, अउ पी के मैं खतम हो जाथों भगवान। कहीं मत हे भगवान, हे लक्ष्मी, हे भगवान, मोला माफ कर दे। ए भैया, कैसे करत हो? कैसे करत हो तू? खड़ा हो गया। खड़ा हो, खड़ा हो तो। तैं ये का करत हस गा? अब बात अइसन ढंग के भैया। दे ला पहले, छोड़ दो एला। अरे दादा रे, अतेक जड़ दिवाली तिहार हे गा। हाँ। धंधा पानी में निकलथों, बोहनी बट्टे नहीं होए। आय, मोर लोग लइका बर 10 रुपया के फटाका नहीं ले सकों, बाई बर 50 रुपया के लुगरा साड़ी ब्लाउज नहीं ले सकों, त का जिंदा रहूंगा? ये अमीर मन के दिवाली हे गा, हमर गरीब मन के कोन पूछंता हे करके मैं आत्महत्या करत भैया। तैं ठीक करे हे ढोल ढोल, ये बता, तैं इसनहा कर लेबे, त तैं तो चल देबे, अउ वो दू झन के आऊ हे, तेकर बारे में सोचे हस कि उनकर आऊ जिंदगी हे, कैसे हो जाही तेला? सोचे हस ओकर बारे में? सोचे हस ओकर बारे में? फेर नान पान के हम संगवारी हन, हमर सुख त नहीं कह सकत हस, एक हमर से शब्द नहीं कह सकत। अपन दुख ल नहीं गोहरा सकत, हमला आन समझथस का? फेर मैं कतक बड़े आदमी हूँ, हाँ? चल, सब मिल, चलो, सब मिलजुल के दिवाली मनाब, अउ ये रास्ता है, अउ ये रास्ता बिल्कुल मत करबे ते कभू। अब जिनगी भर रस्ता ले अइसन ढंग के चीज ले नी अपनाओं भैया। आप मन हा मोर आज आँखी बंद रहिस तेला खोल देव। मैं वास्तव में आज के बाद गलत कदम नहीं उठाऊं भैया। चल, चल, मिलजुल के बढ़िया दिवाली मनाबो। हाँ। ले चल, चल। ए, रागनी। हाँ जी। आ तो थोड़ा। नहीं, आ ना। हाँ। ए, सुन ना। हाँ। वो मैं कल कपड़ा उपड़ा लेके आ रहा हूँ। हाँ। वो थैला में जैसे तैसे है ना? हाँ, उसने से मैं नहीं निकाले हूँ जी, का हो गया? तो ओकर दे ना थोड़ा सा। अरे, काम में तो गड़बड़ हो गया, हमर ढोल ढोल भाई बहुत उदास है, वो सुसाइड करे ल भिड़ गए इससे। कैसे जी? अरे, वही धंधा पानी नहीं चलत हे, एक ठे पैसा नहीं है, ऐसे ये हो गए। तो कहीं नहीं कर देते जी। ओइच करे ही मैं आए हूँ, सामान ल देना, हमन फिर ले लाबो संझा, आज दे आथन तो हमर संग उहू मन खुशी मना ना। ठीक है, लात हन, है ना? दे दे। हाँ, दे तो। ठीक है राजेश भैया। ठीक है, ठीक है। कुछ सामान ये दिली है, तेला तैं दे देबे। हाँ। अब मैं तो ओकरो दिवाली बढ़िया मन जाही गा, है ना? हाँ। ले जी, ले। हाँ। ले जाके दे आ। ए बा दे के आत हूँ, ठीक? हाँ। चलिए भैया। हाँ। ले, ठीक है। हाँ। अम्मा, कतना दिन रहे फटाका हो? बता ना हो। ले ना गाय। और कपड़ा कतना टाइम ला है? ढोल ढोल भैया, ए ढोल ढोल भैया का। सुते हे दाऊ। हाँ, तो जगावन थोड़ा। ए जी, सुन तो। ओ दे दाऊ मन आ हे। जय राम दाऊ जी। जय राम भैया जी। कैसे भी अभी तो है जा। का करबे, काम न धंधा, कौड़ी न काम के, खाली पीली बैठे हूँ भैया, आराम करत हूँ गा। सुन ना। हाँ जी। ले दे कपड़ा है, सब लइकन बर फटाका मिठाई है। उड़तू, उड़तू। है ना? हाँ, हाँ। एला तो धर। हाँ। ये दे, अउ राजेशो भैया के। हाँ। अउ ए पैसा घलाव ला धर ले, अउ बढ़िया दिवाली के मनावा। अतिक अतिक पैसा ल दे तो हमन गरीब आदमी मन नहीं छूट सकन भैया। अरे छूटे वाला हम मांगहू त कहाँ ले देबो पैसा कौड़ी? नहीं पड़े, ये हमर, ये मित्रता है, भाव है, प्रेम। पर आज के बाद जेन तैं रास्ता में चलत रहे, हाँ जी, हाँ जी। जिंदगी में दोबारा नहीं जाना है। हाँ, हाँ, हाँ। ठीक ना? ठीक है दाऊ जी। हाँ। हाँ। ये दे भौजी, अब हमन जात हन, बढ़िया। धन्यवाद, धन्यवाद। बढ़िया, ठीक? चलो, कपड़ा लत्ता लेबो, चलिए भैया। फटाका लेबो, चलो। चल बाबू, चल, तोर बर लेबो।